आणू जीवन मळो तो याडी बिना मळेनी। तो याडी वेगी र। हा, हा, वा। पण याडी लार म्हणजे काई नातो छे? हा। याडी लार नातो बाप। बाप तो छे। हा, वो दोई लोक चावच। हा, चावनी महाराज। पण कतरा वर्ष ताणे? हा, हा। 18 वर्ष ताणे। ए, नाही। 18 वर्ष ताणे। हा। कोनी काई? हा। और बाद मा म्हणजे केरो नातो रोच? उजे खेजावच। हा। और तीन स्वरूप छे। हावनी। बाटी खराई तो याडी। काई रे? हाव, हाव। बाटी खराई तो याडी, पुटो मसळी तो भेन। हा। भेना काई? तो वचाणो घाल दिनी तो धर्मपत्नी केराव। हाव, हनु केराव। धर्मपत्नी केन केणु भिया? मन कळीनी होतरा। मालके धर्मेती वागेवाळी धर्मपत्नी केणु, ए याडियो। हा, हा। निकाळ कर्कशी का? माटी एक जना उ एक का करच छे और कर्कशी पत्नी कच छे। अरे। आता भजन चालरो छे भगवानेर नामेरो। हमारे धर्मपत्नी ने काय म्हणजे खबर पूछरी छे। ए, पूछत। है कोनी नी रे? ई भजन म्हणजे एवढी मोठ चीज छे की ई भजनेर माई बेसेवाळो मनक्या ब्रह्मेर मुकुटेर मणी केराव छे। हा, हा। अनु का ये सारू। आज जो याडी काही नाता तगादा कमी वेळ काय? घणे नाता तगादा वर। घणे छे। बडा मोठो लावलस कर, वेल मांडवार परेती छोडगी। ए, हा। पण हरी-भरी रकाडेरो काम तमारो नी का हमारो, ई तमारा मर्जी रो छे, काई? हा, मर्जी रो छे। पण बुडो सोचे की मांडवार परेती वेल चलीगी। चलेगी तो चलेगी। मांडवा पूरो करी रे राजा। हा, हा। जेरे सारू, आवडा मोठो हा सागर लंगे सारू, एक पुण्याई चावच कनार, लारे जन्मेर लारे। ए देवरी याडी रो नातो रा प्रमाणो। कतरा बाई रे रे रो। देवरी याडी रो नातो रे रे रो। कतरा बाई रे रे रो। कतरी भेन रे ती याडी ना? हा, हा। कोई पूछरो तो नी। ए, किमचल भाऊ? छो। मोठी, मोठी। छोय माई मोठ कुण? ई। अजय बापा। अरे देव याडी रो। अब वेगो। वेगो, वेगो। तीन भाई होते ते। हो नी। मोटो भाई उंदरो सोमानायक, कोनी काई रे? हो। आणि दुजो भाई लिंबाजी शंकर आडे। हा, हा। आणि तिसरो नामदेव आडे, कोनी काई? व तीन भाई आणि छो भेन। कतरा गेला? नऊ, नऊ। ए, कतरा गेला? नऊ, नऊ। नऊ। हा। ए, जीवनेर माई नऊ द्वार छ। वा रे भले आदमी। संतान तयार वेणु तो कर्मेती हनु वेणु, हनु। काई? ए, गुडीन नऊ द्वार छ। नऊ द्वार। 10वो द्वार बंद छ। अशा पद्धतीती नऊ दरवाजा। ए, छो बेटी आणि तीन बेटा वा। आणि 10वं द्वार म्हणजे वो से प्रपंच करतानी छोडन चले गे। पुण्यारी, पुण्यारी। आणि नऊ मलान मांडगे, नऊ मला। मांडगे। अरे याडी रो। ए जीवनेर माई आतानी संसारेती परजर लंगेर बी है। हा, हम विचार करा, 36 वर्ष चले तर। हो नी। अरे, 36 वर्षेर माई, अरे, 36 वर्षे बाईरो कुकू कसो छे? हा, हा। कुकूज लागी नी, ए, हा। 36 वर्षेरो बेटा कुकूज गुजारो छे। हावा। कोनी काई आजेर उंबर कस, अशी चार चार उंबरे काढे, चार चार उंबरे। काढे। वो याडीर पांच रत्न जन्मेन आये। आवगे। आणि ओरी बेटी केतरी केराव? दी केराव। काई? हा, हा। अब वो दी बेटी आणि पांच बेटा। और तीन बेटी। हा, तीन बेटी। ए, दी बेटी, ए, हा, दी बेटी, तीन बेटा। सात मलान मांडगी। आणि याडी ही सागर लंगेन परचलेगी। परत सागर लंगेन परचलेगी। आवडा मोठो पुण्य जन्म मळो छे। मळगो, मळगो। बरोबर काही अर्थ छे रे? हा, हा, पद खूप आजो जीव नारायण, आजो जीव आंग, मरणेन मुक्ती मळेवा। मुक्ती मळेनी, मुक्ती। और भक्ती दुसरी वडी बणेनी राजा। हा, बणावा। भक्ती प्रपंचम बणाच, प्रपंचम। आणि आज पुण्यतिथी निमित्त राजा धर्म बी एक यज्ञ मांडो तो। हा। पण तू यज्ञ मांडो, यज्ञ मांडो म्हणजे कसे सारू? बापेर एक आत्मा शांती। आत्मा शांती मळे सारू आज याडीन शांती मळे सारू पुण्यतिथी। ओर मोटो बेटा शिव रामा राठो, हा, हा। ऊ एक रत्न केराव छे, ओरे समुती हमने 31 रुपया भुमान करतानी आयो। धन्यवाद, धन्यवाद। ओन हर घड़ी हमारी याडी रो आशीर्वाद कुठेला री प्रार्थना करू। सातू, सातू। देख भैया, मोट भेन स्वर्गवास वेगी, पण मरतानी जीवत छे। केतानी ओरो प्रेमेरो म्हणजे वचेट भाई लिंबाजी शंकर आडे, वेनेर नामे पे 21 रुपया भुमान केतानी दिनो। धन्यवाद, धन्यवाद। बोल सेवा भाईरो आशीर्वाद। भाई शिव राठो, वो माता सामुती ओर सासू आणि बेटीरो नातो लगातानी 21 रुपया भुमान केतानी दिनी छे, तो ओन मर्यामा हजारो हाथेती दिये ओर कामे में ये चलाए, असं प्रार्थना करू छू। अरे भाईयो, धर्मराजा यज्ञ मांडो। हा। पण तो यज्ञ काई काई कम पडगो तो ये ढूंढन दे, काई ढूंढन। हा, हम तो धाम, धाम, हम जो का, ई तो धरती पर धर धर पूजा कर रे छा। देऊळ करा था। कसे तरे रे छे? फरक पडगो तो ये ढूंढन दे, काई ढूंढन। धर्म यज्ञ मांडो तो रे। या दानेरो फळ का मळो। तम देव दसराव करून देखो। हा, हा। आज प्यारे भाइयो, जो वर जोड छे, देव मातार जो जोड छे, हात पकडे शिवाय खाळिया लंगाय नी, अन लंगे बी नी। ए जीवने माथाणी से खाळिया सोपा छे राजू। हाव। ए पण ई मायारो खाळिया लंगे सारू जो जोडपा जे केराव छे। अवघड बी छे। एक चलो एक लार रेगो। तो। तो वो नंदीम अडक जाछे। अडक जाव, काई बी केव करे। ये नंदी माईती काढेवाळो वरो चदार चावछे, ये एमजी अशा तऱ्हेती वर मुक्ती मळ केताणी पती सामुती पत्नीन आशीर्वाद मळे हा मृत्यु पाताळे परती। हमारे रामदासू राठोड, ओ मार मामा सामुती, मार याडीर पुण्यतिथी निमित्त कारण मार तुटे फुटे शब्देरो माध्यमे माईती बोलरो छूं, एन चित लगाय केताणी 51 रुपया भवान केताणी दिनो, धन्यवाद, धन्यवाद। हा, ओन सेवा भायारो आशीर्वाद। बस, काईच कम पडगो छे। हा। ये पूजा कुणसो कम पडत छे? हा, बस कुणसो कम पडत महाराज, आपण तो कळी। हा। हा। देखे, देखे ना। देखे। दरकावाळे नाथ बाबा के। जना द्वारका में तो श्री कृष्ण खबर के दिने। ये पांच भाई पांडव वेतानी। अरे पांच भाई पांडव काई मालूम ठीक छा। जना नारद महर्षी आताणी केलागो, पंडू राजारो आत्मा तडपडारो छूं पर। हा, हा। आणि धर्म तोन खबर के मेलो तार बा, मार बेटाने एक नानक्या सोकानी वो पण पुण्यतिथी प्रोग्राम करे, पुण्यतिथी प्रोग्राम। सेन कुटेला रेवाळो, सेन बोली बोलावाळो, सेन चलावाळो। भगवान द्वारकाधीश्वर द्वारका। हा, हा। जना ई खबर वोन के दिने की हमने यज्ञ मांडेर छे, तू पामणो वेन आजो, पामणो। हा। द्वारकावाळेन खबर लागी रे। पूजा करेरो विचार तम देव करो छो। हा, सरातानी। देव कर, दसराव करना कने तम अनुभव देव। हाव नी। जगदंबारो दसराव करना के नी? करना के तो करना के, आइए करते करते मांगे साला होय तो आजी उत्तरी नी, आजी दुसरा आवजात महाराज। लारेती सुद्धा काहीतरी कमी पडतात, चिडचिड आवजाव। आवजात नी। चिडचिडपणा आवजाव। हा, लारे सरीन दे रंग लागते। लारेती दी तीन बिना ताणी हम कष्ट का बार काही जरा किदे। हा, हा। तो एक एक भी करेंगे तो ये एक जाव छे। का वे जाव छे? हा, हा। फिर कधी वर्म हुग जाव छे, वर्म। हुग जाव। पुण्यतिथि करू तो यान धन तेरी। मग घर घर फरू। हा। दान घालेती, कुंडेती दिवे नी पाच लोक गोळा वेवा लागे। भगवान द्वारकाधीशेन पूछेन लगे। पूछेन लगे की चले जाओ ये दिशान। हा। ये दिशाने भाई छोड़ दे। वाट छोड़ दे। शेर मारना का तू दुर्लेन डिगरे आहोत। हाव नी। काई? म्हणजे भाई एवढी छोड़ दे। उजळे समोर भागे ना। हा। थडी रुके रावत छे। ओडरी से मारे आवत, ओडरी एवढी ले आवत छे। बुझी। आणि देखो भाईयो, मरावे काय रे? मरावे, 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 पण केती? कीर्ती रूपी कीर्ती। कीर्तीती उरछ। हा, उरछ। आज मरताणी जीवतो जो छे, हमारो अतेरो ये नगरीरो सारी कारभार म्हणजे चलावा म्हणजे हेमा रामचंद्र आडे। आज मरताणी स्वर्गेर माई आत्मा छे, तेरे भाई ओन शांती मिळ जा। ओर नामे पर हमारो बालाजी। बालाजी आडे, ओर मोटो बेटा सामती 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायारो आशीर्वाद। उंदूर सातो सातेर माई सुभाष राम राठोड, हमार समधी सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान केतानी मिळो। धन्यवाद, धन्यवाद। ओन आदिमायारो आशीर्वाद। ठीक है? हा। जरा, जरा, हेटालेर देशेर माई एक भाई छोड़ दे। छोड़ दे। उचालेर देशेर माई एक भाई छोड़ दे। छोड़ दे। आणि ओळखी से सोर लावचन, पण देव करना, पण देव। अरे राम। भगवान श्रीकृष्ण धर्मेन के दिनो। हा, के दिनो। कोनी काय? हा, हा। चारी भाई दानशूर रे। अरे वा। पुढियार धन, ओडी दिशे लोकुन जिंकन, ओडी रूपी भरलाय, एवढी रूपी भरलाय। हावनी, हावनी। चारी दिशारो धन भरलाय, पछ पामणेर खबर के दिने, पामणेर खबर। के दिने। शंकर आडे, वो हमारे भाऊ सामुती 11 रुपया देणगी केना, या धन्यवाद, धन्यवाद। और सेवा भायारो आशीर्वाद मार चालू छे, सुरुवात। जना अवश्य गोळा करना के जना पछ पामणेर खबर के दिने भा, मारा फिर, म्हणजे, एक आत्मा शांती मिळ जा भगवान। हा, हा। धर्मराजार वात तार मार का। हावनी। हाव। धर्मराजार अतरा फरक पड़गो सब, तमारो हमारो कतरा फरक पड़ी, ये ढूंढ आए। ढूंढ आए। चारी दिशारो लूट मारो लातानी धन मेल दिने। मेल दिने, मेल दिने। अरे करोड़ों पामणेर खबर के दिने हमार घर कार्य आणू। लागो। कोना कोना मा खबर आली। राजा महाराजा उना खबर आली। प्रवीण सुरेश आडे, पुरे सामुती 11 रुपया बहुमान केतानी देता। धन्यवाद, धन्यवाद। ओन मर्या मारो शिवा। अरे भाई हो, से काई ये दिन सुरुवात वेगी। वेगी, वेगी। माई हजारों बामण, हा, हो। आचार्य हनुमानजी मंत्र जपेवा कसे लोक भी ये धर्मराजारे। हा, कसे भी ये। धर्मराजारे पुजार माई एकदम, येते रो हनुमंत जपेवा लोक कसे भी ये। मोठे, मोठे लोक। पण काई कम पडगो, काई कम। पडगो। आणि इंटी पत्रवाळी काढेल भगवान श्रीकृष्ण। बरोबर। हा, हा। आता लोक हवं। असो भगवान। तो पुजार माई राजा। मन तो लाज होत आहे। म्हणजे यज्ञ कुंडे म्हणजे। हाव। अग्नि कुंड बनाया वसे तरेरो। हा, हा। वो अग्नि कुंडेर माई 6 महिना यज्ञ चालू जना। ओर माई घी मात्र काई हम पाच अंगळी भिजाव तरा कर। हाव नी। हम अंगळी घी सेवा स्वामी रे भोग लगावे सेवा भाई। ए बा। हाव। ई तार खाता पर, खाता पर। हा। ए बा। वही लकल, वही पर। लकल। 1.5 चमचा आटो। पाच आंगळी ओलाई उलो। ओलाई उलो। भेटही पडेनी रे, सोयाबीन रोते। हाव। ए, हा, हा। काय मांगाचा हा बापू करती। ए बा। हा। बाल बच्चा अंगाड्या कशी ये रे। हा, आणि खुटा मुंगरी मा। ए बा। मार रुपया, 100 रुपया करना के। करना के, करना के। ए बा, वतराज काव दुसरे कोई कानी मार खुटा ना मुंगरी मा। ए जा। ये तो शब्देरो लाभ लेताणी। हा, हा। ए, नाम काय? उत्तम सुभाष चव्हाण, वो हमारे भाऊ समुती 11 रुपया देने के लिए धन्यवाद, धन्यवाद। तो पांडुरंग आशीर्वाद। हमारे शेर लकड़ी मंगलाचा। पण ईच भोग है सारी तड़ी तापड़ी मारने रे उंडा के हरो भरो दिखा है बा। हा, हा। ई जो छे, ये भोगे सही सलामत के तार खाता पलक ला है के नहीं बना काय। हा, काय कर? वर ए, खिलामन मुंगरी मांगे, खिलामन। मुंगरी मांगे। आई मांगे कोनी वो। हा, कु मांगे पद? मार बापेर ये आत्मान शांती मळे केताणी एवढा मोठो लूट मारन लाये तेरे। हावे, घडवे, घडवे ती। वतरा लोक लाख पामण बाटी खायन बेस गे नी हो। हा, बेस गे। जना वर माई भोजन वाढ करेन कु। हा, हा। एकली द्रौपदी रेणु, पांची भाई गोंडली, गोंडलीच कशी नी? हा, री, कसं नी होणार? पूरा अन उदुरी पत्रावळी कुण काढा? हो। भगवान केरावाळो, भगवान। केरावाळो। बस काई कम पडेगी, काई कम? पडेगी। ए दक्ष राजा भी ऐसा मानो। ए पामणा कादे। एवढी, एवढी, ए, थांबे दो, थांबे दो। रेतो नी, थांबे, काय एतराज करनोस काय? ए भाई, काय चावल? काय चावल? काय चावल? ए, हो। का बोलतो? का बोलतो? 10 रुपये। 10 रुपये, सुरेशला। हा, लास्ट साईड। Hello, आमचं लेकरू आम्हाला 10 रुपये फ्री देते. धन्यवाद त्याला. हा, साईडला ना। चला, कोई कम पडो कोनी। हा, ते काही करणार के। हो। परंतु वरमाई देव कसो थोडी पडो करत आहे। कसो करणार फसव्या। हो नी, हो नी। पण तो हजारो पामणे बाटी घालेन द्रौपदी एकली रे। हो। आणि पत्रावळी काढेन मात्र कड बांधतानी श्रीकृष्ण पत्रावळी मुठी काढायचे। हा। जना जना पुण्य जाता ये लोक हालते, मै चार ब्रह्मचारी। हो। चार ब्रह्मचारी जत रच वत, ओ कार्य रो विजय वत, विजय। हो। बोल गे भाई, घंटा वाजो। वाजो भगवान। घंटा बंद वेनी जना भगवान श्रीकृष्ण धर्मराजा पूछो भगवंता। हा, हा। घंटा वाजो, वात खरी छे। अरे बापेर तो आत्मान एक शांती मळगी। मळगी। और स्वर्गेरो घंटा वाजो, वात खरी छे, पण बंद का वेनी, बंद का? एक पामणो रेगो छे। आओ। वो आये तो तू बंद बचनी का हानु वाजू। वही पामणेन बलाला, वही पामणे। अरे परक्या परक्या लोक से माईन बला लिदो आणि वर जीवेरो जीवलग छोडो दिनो। हा, हा। आणि ऊ जना ताणी सेबीती पतवाडी परेरो अनाथ खारो सुख मुनी, जना घंटा वाजो पण बंद कोनी वेरो, धर्मराजा वो मेळे नाही लायो जना पद बंद, पद बंद। आणि भोजन भान करे माई। द्रौपदी कातडी तुटगी। सारी माते पडगी तो लज्जित पडगी। तुके माई काय रेवाळो भगवान छ रे भाइयो, दी हात भीतर लगायो, दी हात आणि दी हात भगवान सारी एकदा पार पडगो, पडगो, पडगो। निकल का आवो? हा, अरे भगवान, उनको सुना। दूर बुद्धि हमारे धर्मराजा एक जुगीदार माई जुगारे खेळे प्रवेश कर द्रौपदीन हरण करना। आवनी। आवडा मोठो यत्न फळ मळी आवनी, द्रौपदीन हजारो लोक नाही। हा, हा। उंगळी वेरो टाइम आवो, उंगळी वेरो टाइम। का वेगो मी हे, धन सुद्धी छेनी, धन पापेरो गोळा वेगो, आणि पूजा माने कोनी, ते ताणी लाख मातीर माई द्रौपदी वाड़ के ताणी दुशासन सारी लागो, धर्मराजा डावे पदार गो, हनु का वचे, ये सब काम करा, ये धरती पर भोग लगाओ, भोग लगाओ। अरे हतमान तमा बेगन ये बाणा दो। पूजा करे सारू। एक कारण छे। काई कारण छे महाराज? अरे भाइयो, ये टूटे फूटे शब्देरो लाभ लेन मार रूढी वचन मान ले पाणी। जो भाव कछ, जो भाव कछ। हा, हा। जेने प्रकारे श्री की बात छे, अरे भाइयो। जो भाव कछ, देवे सारू भाव कछ। हा, कसा, कसा? भावेरो कोईतरी गुरु हेणू रे। भावेरो कोईतरी गुरु हेणू नी, वैसा। ओती मोठो रे साहेब, भाव कोई। देवता जो केराव छे। आव, आव। जो भाव छे तो भावेरो देवता चीज केराव छे। आव। आणि चीज लगातानी हमार मोहन महाराज सामळो केतानी, म्हणजे भगवान केतानी छे। ये कार्यार माई मन सिद्धो वेगो तो भगवान पावा छे का। मोहन महाराज सामुती हमरे एक श्रद्धा भगवान के ना धन्यवाद, धन्यवाद, तो सेवा भाई वाचिनो माता जी। हा, धर्मराजान अतरा फरक पड़गो की मार सिंह लारे कोनी की आंगळी वेवाळो। कार्य अभिमान कीधो, धर्मेर खागो। खागो, खागो। काम गाळो गुलो धन कोनी वेतो के ताई बाई लाख माजीर माई गुरु कराय। मन शुद्धि कोनी यो। वो ठिकाणे पर मारो कार्य जो छे, तारे कोनी यो, आंगळी वेनी, आंगळी। आय कोनी, पतरा जोर पावो। आणि अतरा रोणा सावरे, बिराजेर घर माई लेगे पांची भाई द्रौपदी भांडा बेसे दासी। अरे। अन काव कीचक राजा भुजडा पकड खेच लिदो, द्रौपदी कंबन आयो। अरे। हा। ये धन सृष्टी छेनी जेको पूजा पायेनी पूजा। अरे। एन बोलाये वाळो दिसरी, वन गोरो कंकाळो केतरी। एन चराये वाळो दिसरी। बोलाये वाळो दिसरी। तीन गुणेर दिया गुणी। जीवन करोगे। ई तीन गुणेर कुडी, रज, तम, सत्व। हव। रज, तम, सत्व। वा रे वा। विष्णुरो केराव छ, रज ब्रह्म केराव छ। आणि तम जो छ, भगवान महादेवरो केराव छ। ये तीन गुणेर निर्माण वियो छ। तमारे हमारे में तीन छ, प्यारे भाइयो। हव। आणि वोरे लारे पंच महाभूत म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायु, आकाश। हव। ये पाच गुणा लेतानी ये कीचडेर पुतळा बनाया छ, कीचडेर पुतळा। आज हर केन केणो? हा, केन केणो? ए, हो। हर केन केणो? केन केणो? ये जो विटा भाटा कीचड बटीरो भाटा, येन घर कोनी केणो? हा, केन केणो महाराज को तुम तो राता आपो। घर में दी जणा रजेन घर केणो, दी जणा रजेन। घर केणो। ओ, बांधे जे कीचड मटीर घरेन शोभा यो, दी जणा दी रोषणाई आवती कारण शमशान केला शमशान। कोई आछे वागणू लागे छे, आछे वागणू। अचेतन दी जुड़ेर बाई सदा वागे, वागे वाळो। बोलाया नी, बोलावे छे, सदावे छे, पण दिसायनी। आणि तू सुखी रे तो, ई घर सुधर जावे। पंचभूतेर देविया गुणी। माया लागी घणी। बोलाये वाळो। कीचडेरो पुतळा बनायो। अब ना तो तमारो हमारो ये कुड़ी ती छे। कुड़ी ती छे। कुड़ी ती। पीले चू जाने। हो नी। हमारो माणस इतने मोटो छे। पीले छे वो। बोली काय? हो। अरे भाइयो। पीले छे जाने। जे सारू पूछू। हो। जे सारू पूछू। कोनी महाराज। एक कुड़ी ने कीचड़े ती, पाणी ती, अग्नि अधारे ती, हा, हा। तेज अधारे ती, अनुकोनी। वाळे अधारे ती, हो। ई बनाए जो या। हा, हा। आणि एक कुड़ी रो तमारो हमारो नातो छे। पण माई अजर अमर जो छे, हा। केनी दिसाय कोनी, बरोबर, केनी नातो। बरोबर। तमारे घरे पर नंबर लग जाते लोकासाने। लग जाओ। काई रे? लग जाओ। वो नंबर काई भीतेन जाणाच काई? जाणे नी, ऊपर टूटो। आणि भीत वो नंबर जाणे नी अशा पद्धतीती। हाव। भगवान माई वसरो। पाणी रो पाणी भळ जाय। पाणी रो पाणी। अरे भाइयो, अद बेटी भी मूर्ति है, से ब्रह्म मूर्ति। बेटी, बेटी। अद बेटी जको आदि शक्ति माता रो शेष हो। हाँ, हाँ। आय मन साथ दो दे रे छे। हाँ। साथीदार। हाँ। कोनी के? अरे भाइयो, मारो रेणो, मारो रहवासी रो रेणो। एक काम कर। पंचरत्नगड। हाँ। पंचरत्नगड। तालुका निलंगा, जिल्हा लातूर। केनी जरा फोनेरो नंबर लागतो विये। 88921099। कोई जर कन्याकुमारी ताणी बलाते विये, तो वजे ताणी बी जाय तयारी छे। ये मार तांडेवाळेरो आशीर्वाद छे। आदि माया जगदंबा सेवा भायारो आशीर्वादेती। आता हमारा साथ देरे जको शिवाजी गणेश राठोड, हमार मामारो बेटा, थाळी वादक, नगारारो मास्टर, राजू अंबाजी चव्हाण, मार मासीर बेटा, काशू राठोड, हमारो भेनोर नातो, आणि काशीनाथ राठोड, वो कई दनेती तो मन के पाठ भजन शिकाया। आणि भजनेन साथ दिनो तो मनक्या, अरे भाइयो, वो एक भांजन मतलब छे। वजर केलेती अनिल घामा राठोड, वो बी मार मामार छोरा छे। वो ढोलकीन साथ दस, अरे भाइयो। हमारो ईश्वरान परेरो बंधु कृष्णा लक्ष्मण जाधव, मारो भाई केराव, वो सुद्धा भजनेम हर घड़ी आवच छे। मोहन लक्ष्मण आडे, वो तो नेहमी नेहमी भजन करिये मनक्या छे। अरे भाइयो, केनी गरज ही पड़ती विये, केनी जर प्रोग्रामेरो आवड वेती विये, तो हम आऊ बी सका छा, कारण हमने सेवा करेला छे। ओरे साथो साथेर माई हमारो सुरेश लिंबाजी आडे, वो आवडा मोटो भजनेरो प्रेम छे। मोहन राम राठोड, वो बी मनक्या हमार भजने माई आवडा मोटो मेळो छे। अरे भाइयो, केनी जरा ए प्रोग्रामेर आशा विये, मार स्वतःरो नाम शिवाजी लक्ष्मण जाधव, रहिवासी पंचरत्नगड, तालुका निलंगा, जिल्हा लातूर। अतेर मार नगरी सारी सारी से हमार नगरी, म्हणजे हमारे तांडेवाळे लोकरो शेरो, हमारे फुलेलार आशीर्वाद लेताणी आज संत शिरोमणी सेवालाल भगवान आदि माया जगदंबारो एक आशीर्वादेती हमने भजन करमेती मळो छे। केताणी आज पुण्यतिथीरा निमित्तेती ई कार्यक्रम साजरा वियो छे, साजरा। ए रामेरो नामेरो, ओई धर्म जगाई नामेरो, ओई धर्म जगाई नामेरो। ए तुटे फुटे शब्द भजने आचे तरेती साथ देरे केताणी कृष्णा जाधव, हा, रत्नाबाई लक्ष्मण, जाधव, ऊ जो मार जन्म देवता, मारी याडी सामुती, ते दोई छिरकरी, राजू चव्हाण, आजी शिवाजी राठोड, ते दोई लोक आजे तरेती साथ देने भजने देतानी मारी याडी हातेती 11-11 रुपया देने माय छे, उंदुरे तरेती मारी याडीरो मनपूर्वक 1000 वेळा जन्म मळिये तो म वरो आभार छे, मानतो रियूं। केतानी, वरे साथो साथे में कुछ बोले। ए रामेरो, रामेरो। कर्म वेगळो, हा, आणि धर्म वेगळो। वेगळो छ। हा। कर्म वेगळो आणि धर्म वेगळो, पण दोई जोड छ, दोई जोड। दोई जोड केराव। केराव महाराज। रेव रामा राठोड, मार प्रेमेर भाई सामुती 21 रुपया देणगी आहे। धन्यवाद, धन्यवाद और सेवा, आशीर्वाद। उद्धव लिंबाजी आडे, वो हमारे भाऊ सामुती 11 रुपया बहुमान देतानी आयो। चालेल, चालेल, कंटिन्यू मामा। मोहन मामा लो एक दीप। असे तरेती प्यारे भाइयो, धर्म कुण जगायो केतानी तम हम सारा। आज नगारार होरेर में यात्रा लोक देखे। एक धर्म जगागी याडी, केतानी अवडा मोटो लाव लष्कर एक नामे को करो, एक नामे। वडत्यार बेटी राठोड कुळे माई जना धर्म जागो, जना धर्म जागो। वाया वेगो रामावतेरे घर। ममता राजू राठोड, ओ बेटी सामुती का भगवान आहे। आणि आपण दीपा, दीपा, हा, हा। नवनाथ राठोड। हा, दीपा नवनाथ राठोड। घोरटीकर। हा, घोरटीरो। वो दोई भेने 11-11 रुपया भगवान केतानी दिनी। भगवान सेवा भाया, उंदू कुटेलार केतानी मा आशा बाळगू छु। वाह! एक लो। जना याडीरो, बापेरो आणि ससरेरो। हा, बापेरो आणि ससरेरो। हा। ई नाम केती बणच रे? केती पगडी से सलामत रच? अरे सात पिढी ताणी जो नाम छ। वो नायकेरो काळेर एक बेटी जन्म नाम लागच, धर्म जरा अखंड पाळी। तो सात पिढी ताक। एक धर्मणी ओ वडत्यार बेटी। हावे, जन्म नाही। वाया तो करली दी रे, पण धणी सेवा तो करो जो कुमारी केतानी। हा, वोना कळी। वर नामेरो नगारा, वर नामेरो। एक रत्न कन्या। ती घरे रोजाओ। एकांदी रत्न कन्या। सात पिढी बीज। हा, एकांदी। सात पिढी उद्वास करायचं, एक आणि घरेर वजाळो सात पिढी ताणी वलावून असे प्रकाश पाडत, असे प्रकाश पाडत। हा। सासुरो ससरेरो बेटी धर्म जागई मानेरो, वही धर्म जागई मानेरो। बाबू रामा राठोड, हमारे भाऊ सामुती मन 11 रुपया होण के ताणी आयो। धन्यवाद, धन्यवाद। मार चालू विषय सुरुवात होण मर्या मारो आशीर्वाद। अरे भाइयो, धर्म का जो को, हाँ, कर्म कने तीच घडत छे। हाव, तीच घडत। धर्म अखंड छे ना। हावे। पण कर्मेर माध्यमे माईती। हा, हा। पण काई वर ऊंचो बडाणो लागत, ऊंचो बडाणो लागत। धर्मणी याडी ये धरती पाताणी। आवगी। धर्मेन बडाई। बडाई। धर्म मानेरो रेगो, मानेरो। मानेरो रेगो, मानेरो। ए, हा। तार बाई काई करायचं, मंगळवारी जन जरा भुकी रेगी रे। रेगी तो सोमवारी खाणा लागत। दोई जणा, दोई जणा भुके रेते जाओ, दोई जणा। आओ। मंगळवार पकडे जरा केदी ने लोक बोलत तिकडे माई देवळे पर। हा, काय कर? पाच मंगळवार आहे। पकडो। बनी काय? हा। पाचही मंगळवार आहे, तोन आंगड्या खायला देनी। हा, हा, खाय देनी, तो सुबे देनी। ए, हा, हा। तू गामेती आहेस, नी जरा खालच। खालच, हा। कारण का वो अधिकारी झाई कावा? आओ। भीमा नायक बेटा रे, कारणेर माई, वनेर माई, तप मांडेन चलगो। चलगो तो। तारी घरेन छोड दिनी, पण याडी वरना मेरो तप मांडेन वरना मेरो। आओ। बाटी पाणी छोड दिनी, बाटी पाणी। छोड दिनी। भीमा नायकेपेक्षा घरेर माई मोटो तप मांडी धर्मणी केताणी। हो। लाल जन्मेन आया, लाल जन्मेन। शिवशंकर दोन्ही दोय अवतार। दयाळी रे उतरा जगदारू सेवा। जन्मले सारू सुद्धा। हा। वो दोई जणा विचार किदे, वो दोई जणा विचार किदे। हेटेर खबर चली गी, हेटेर लोक सदेर वागरे कोणती। हावरी। मोठे बारक्या साम देखरे कोनी। हा, हा। उंदरो शोषण खाले रे छे। सावकार लोक माजरे छे, गरीबेर काम करा लागले उंदरो। दिन गिन देनी रे, बडा मोटो निचार वेरो छे। हावनी। कती भजने पर मात वेरो छे। हा। कत भजन चालव वत निंदा वेरी छे। ओरे महाराज। बर म येन न माने छे, जरो भंग वेरो छे। ए धरती पर कलोळ वेरो छे। वीरभद्र आताणी खबर कैलाशपती खबर केदी रो खबर। जरा वो दोई जणा विचार किदे, वो दोई जणा विचार। शंभू गिरधारी वंदे तारक। ओरे हाते मीन तारसे। हा। प्यारे भाइयो, जीव मातारो पोतो जो छे, ओर उदरेन एक बेटी जन्मेन आई जना, दादीरो नाम बडाय। हो, चिमुकली बेटीरो नाम देऊबाई केताणी पाडनाखो। हा, आणि देऊबाई कृष्णा जात म्हणजे राठोड, ओर दादीर नामे पर मन 51 रुपया बहुमान केताणी वो चिमुकल्यार हातेती आयो। धन्यवाद, धन्यवाद। ओर मर्यामारो अखंड आशीर्वाद। हमार प्रार्थनान शुरुआत कर भाइयो। पंचरत्नगढ़। जयद्र कृष्णा जाधव, उंदुरे सामुती, मन 11 रुपया बहुमान आये, धन्यवाद, धन्यवाद। ओर सेवा भाई आशीर्वाद। ना, अशा पद्धतीती जना शिवशंकर विचार कीधो। अत्यार हाल देखे सारू पार्वती की, चले जाऊनी केलागो। हा, तमार हातेती तू काळ हटच देव। तमार नाम लेताणी ना हा धर्म आंधळो वेरो छे। हा, हा। अनाचार माजरो तो सारी भंग वेरो छे। माजरे जो लोक गरीबेरो थारो लागे देनी, तम केरी तेरी बेटा बणो पण थारो लगाडे, तम धरती पर। अविनाश प्रवीण आडे, अरविंद प्रवीण आडे, ओर सामुती 11 रुपया बहुमान आया, धन्यवाद, धन्यवाद। पण सेवा भाईरो आशीर्वाद। जना भगवान विचार कीधो की या भगवान केलागो मार नामेर माई जरा भंग वेरो हणू। आओ, धर्मी लोक जरा मात्र भूखे ती रे हणू, माजरे तो कहूँ पोषण दे रे हणू। तो आपण जायन हरक। दोई जणार विचार वेगो, दोई जणार विचार। वीरभद्र एक धरती पे आयो। तीन याडी दिटो। दिटो। तीन बाप दिटो। आओ। अंगाडी ढोर चरावाळे गवळ्या कन आयो। जन्म दिटो। आणि दुसरी बारी वो जन्म मात्र राजारो बेटा केराय, राजारो बेटा। केराय। सब जलपुरे मा राजा मारा। याडी देवकी रे उदारे। भगवान परब्रह्म बांझ बांझोट्यारो दुख देखताणी वो बेटा बणो। पण वो बेटा अशे तरेरो जन्मेन आयो। अंधारे उजाळो पडो, अंधारे उजाळो पडो। ई केरो आधार छ? तो ये सती सगुणारो आधार छ। जो आपणे नगारार माई एक ये सलवार मर्यामा। हाँ, सेवा भायाने ये धरती पर, सेवा भाया धरती पर।